मैं समझता हूँ कि आ, बहुत अच्छे नतीजे आए और जिस प्रकार से हमारी उपेक्षा थी कि सबसे बड़ी पार्टी के रूप में और सबसे ज़्यादा सीट कांग्रेस पार्टी पंजाब में जीतेगी वैसा ही हुआ लोगों ने विश्वास जताया है कांग्रेस पार्टी में और नए संकेत दिए हैं दो के लिए कि लोग ये महसूस करते हैं कि कांग्रेस पार्टी ही ऐसा पार्टी है जो पंजाब का नेतृत्व कर सकती है और ये भविष्य में के संकेत दिए अब हमें जोरदार तरीके से लगना होगा और ओवर कॉन्फिडेंस में ना होकर जमीन स्तर पर जाकर नए लोगों को ज़िम्मेदारी देनी होगी जहाँ जहाँ हमें लगता है कि जिम्मेदारी देने की जरूरत है और अभी से हमें सब कुछ तय करना होगा अगले छ महीनों में कि कौन कहाँ से चुनाव लड़ेगा और अगली रणनीति क्या होगी साहब एक बिट्टू जी कह रहे हैं कि हम बंदी सिंह की रिहाई का विरोध नहीं करेंगे देखो भाई बिट्टू जी की कहेंगे बिट्टू जी ये बिट्टू जी को लेकिन बिट्टू जी बहुत कुछ कह जाते ਪਹਿਲਾਂ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਕਿ ਮੈਂ ਬੀਜੇਪੀ ਇਸ ਕਰਕੇ ਜੁਆਇਨ ਕਰ ਰਿਹਾ ਹਾਂ ਕਿਉਂਕਿ ਰਾਹੁਲ ਗਾਂਧੀ ਜੀ ਨੇ ਮੈਨੂੰ ਇਹ ਗੱਲ ਕਹੀ ਹੈ ਕਿ ਬੰਦੀ ਸਿੱਖਾਂ ਮੈਂ ਵੀ ਆਪਣੇ ਪਿਤਾ ਦੇ ਕਾਤਲਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਛੱਡਤਾ ਤੇ ਤੁਸੀਂ ਵੀ ਬੰਦੀ ਸਿੱਖਾਂ ਨੂੰ ਰਿਹਾ ਕਰ ਦਿਓ ਇਹ ਗੱਲ ਬਿੱਟੂ ਨੇ ਕਹੀ ਕਿ ਮੈਨੂੰ ਰਾਹੁਲ ਗਾਂਧੀ ਨੇ ਇਹ ਗੱਲ ਕਹੀ ਜਿਹੜੀ ਕਿ ਮੇਰੇ ਸਿਧਾਂਤਾਂ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ ਅੱਜ ਉਹ ਇਹ ਗੱਲ ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਕਿ ਮੈਨੂੰ ਕੋਈ ਇਤਰਾਜ਼ ਨਹੀਂ ਬੰਦੀ ਸਿੱਖਾਂ ਦੀ ਰਿਹਾਈ ਤੇ ਕੋਣ ਬਿੱਟੂ ਜੀ ਦਾ ਤਾਂ ਕੋਈ ਪਤਾ ਨਹੀਂ ਨਾ ਬਿੱਟੂ ਜੀ ਕਦ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਲੇਕਿਨ ਹਾਂ ਦੇਸ਼ ਦੇ ਸੰਵਿਧਾਨ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਕਨਸਟੀਟਿਊਸ਼ਨ ਆਫ ਇੰਡੀਆ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਜਿਹੜਾ ਵਿਅਕਤੀ ਇਸ ਦੇਸ਼ ਦੇ ਸੰਵਿਧਾਨ 'ਚ ਵਿਸ਼ਵਾਸ ਰੱਖਦਾ ਲੋਕਤੰਤਰ 'ਚ ਵਿਸ਼ਵਾਸ ਰੱਖਦਾ ਉਹਨੂੰ ਕਿਸੇ ਵੀ ਕਿਸਮ ਦਾ ਕੋਈ ਇਤਰਾਜ਼ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਨਹੀਂ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਕਿਉਂਕਿ ਜੋ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਤਹਿਤ ਜੋ ਗੱਲ ਹੈ ਉਹਨੂੰ ਮੰਨ ਲੈਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਜੇ ਸਜ਼ਾਾਂ ਪੂਰੀਆਂ ਹੋ ਗਈਆਂ ਨੇ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਦੀ ਰਿਹਾਈ ਹੋ ਜੇ ਕਿਸੇ ਨੂੰ ਕੋਈ ਇਤਰਾਜ਼ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਬਟ ਬਿੱਟੂ ਜੀ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਤੇ ਮੈਨੂੰ ਹਜੇ ਵੀ ਕੋਈ ਸ਼ੱਕ ਲੱਗਦਾ ਜਲੰਧਰ ਲੋਕ ਸਭਾ ਚੋਣਾਂ ਵੀ ਜੋ ਅਨਾਉਂਸ ਕਰ ਦੇਗੀ ਬਾਈ ਇਲੈਕਸ਼ਨ ਹੈ ਜਲੰਧਰ ਤੋਂ ਉਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਕਾਂਗਰਸ ਕੀ ਕੈਸੀ ਤਿਆਰੀ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਦੇਖੋ ਵੈਸੇ ਤੋਂ ਅੱਛਾ ਹੋਤਾ ਕਿ ਇਲੈਕਸ਼ਨ ਕਮਿਸ਼ਨ ਇਨ ਚੀਜ਼ਾਂ 'ਤੇ ਧਿਆਨ ਰੱਖਤਾ ਕਿ ਚੋਣ ਹਰਿਆਣਾ ਕੇ ਸਾਥ ਹੋਤੇ जब हरियाणा के छः महीनों तक चुनाव हैं इस प्रकार से बीच में अपनी मर्जी से चुनाव अनाउंस कर देना क्योंकि इसमें मेरे को लगता है कि स्टेट का बहुत बड़ा नुकसान होता है आ, क्योंकि अब फिर कोड लग जाएगा फिर एक महीने के लिए वो होगा तो ऐसा नहीं होता तो अच्छा होता लेकिन हम जलंधर चुनाव के लिए पूरे पूरा तैयार हैं हंड्रेड एंड वन परसेंट वहाँ पर हमारी तैयारी है और हम चुनाव जीत के जलंधर की वेस्ट में आ, मेरे को लगता दम लेंगे सर गुरमीत भूमि ने एक बार फिर पर मांगी है अब भाई गुरमीत राम रहीम जी अब उनका अधिकार है वो जब भी कुछ मांग सकते हैं हमें तो इस बात का कोई एतराज नहीं कोई बंदा पेरो मांगता है पेरोल पर पेरो। पेरो। मैं कहूंगी मेरे को किसी बात का एतराज है ये उसका आ, उनका अधिकार है तो देना ना देना तो सरकार का काम है बड़ी सर नीट एग्जाम को लेकर बड़े सवाल उठ रहे हैं और कई छात्रों ने इसमें भविष्य से खिलवाड़ इसको बताया हंड्रेड परसेंट हमने तो अपने मैनिफेस्टो में भी लिखा था ये बिल्कुल अन्याय और धक्का है कब कब खत्म होंगे ये पेपर वाला काम पेपर लिख वाला अब लोगों के भविष्य का सवाल है लोग धरने पर बैठे हैं और सरकार का इसके ऊपर कोई टिप्पणी नहीं है ये नौजवानों को भविष्य का सवाल है मेरे को लगता है कि इसके ऊपर कब रोक होगी ये कब बंद होगा अब सदियों हो गई ये सुनते सुनते पैंतालीस साल के हो गए कि ये हो गया आज भी पेपर लीक हो गया आज भी ये हो गया है तो बिल्कुल बच्चों के भविष्य का सवाल है इसके ऊपर सरकारों को चिंता करनी चाहिए और कुछ ऐसा रुख अपनाना चाहिए कि ऐसा ना हो आगे का बारे में हुआ है तो ट्रीटमेंट हॉस्पिटल में दिया जा रहा है चलो मेरे को लगता है कि राजनीति में बहुत छोटी बात है आ, किसको वी आई पी ट्रीटमेंट दिया जा रहा है या नहीं दिया जा रहा है अब मैंने तो देखा नहीं है और हो सकता दिया जा रहा हो जो बंदा जेल में है उसको वी आई पी दे दो चाहे वी आई पी ना दे दो इट्स इट्स वन एंड द सेम थिंग अब हॉस्पिटल में भर्ती है भाई मेरे खिलाफ हैं हमारी पार्टी के नहीं हैं और मैं खाम खा उसके बारे में टिप्पणी कर दूं वो भर्ती क्यों है और उनके ऊपर क्या है ये तो वही बता सकते हैं डॉक्टर लेकिन मेरे को लगता है कि जेल हर व्यक्ति जेल तो जेल है चाहे वो वीआईपी ट्रीटमेंट ले रहा है तो चाहे नहीं ले रहा है लेकिन ਮੇਰੇ ਕੋਲ ਲੱਗਦਾ ਉਹ ਤਬ ਤੱਕ ਬਰੀ ਨਹੀਂ ਹੋਣਗੇ ਜਦ ਤੱਕ ਕਾਨੂੰਨ ਉਹਨੂੰ ਬਰੀ ਨਹੀਂ ਕਰਦਾ। ਪ੍ਰਿੰਸ ਸਾਹਿਬ ਜੀ ਜੇ ਕਮੈਂਟ ਕਰਨਾ ਚਾਹੋ ਕੱਲ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਦੀ ਇੱਕ ਮੈਰਾਥਨ ਕੋਰ ਕਮੇਟੀ ਦੀ ਮੀਟਿੰਗ ਹੁੰਦੀ ਹੈ। 6 ਘੰਟੇ ਮੀਟਿੰਗ ਚੱਲਦੀ ਹੈ ਹਾਲਾਂਕਿ ਚਰਚਾਵਾ ਤੰਦਰੋਂ ਇਹ ਵੀ ਸੀ ਕਿ ਪ੍ਰਧਾਨ ਬਦਲਣ ਦੀ ਗੱਲ ਹੈ। ਉਹਨਾਂ ਦੇ ਆਪਣੇ ਵੱਡੇ ਲੀਡਰ ਚਰਜੀ ਸਿੰਘ ਬਰਾੜ ਉਹਨੇ ਇੱਕ ਖੁੱਲਾ ਪੱਤਰ ਵੀ ਉਹਨਾਂ ਤੱਕ ਪਹੁੰਚਾਇਆ ਕਿ ਤੁਸੀਂ ਸਮਾਂ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ ਚਲੋ ਮੈਂ ਪੱਤਰ ਨਹੀਂ ਦੱਸਣਾ ਕਿ ਇੱਕ ਪੰਜ ਮੈਂਬਰੀ ਕਮੇਟੀ ਬਣਾ ਲਓ ਤਾਂ ਕਿ ਪ੍ਰਧਾਨ ਦੀ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਉਹ ਫੈਸਲੇ ਲੈ ਸਕਣ ਜਦ ਤੱਕ ਅਗਲਾ ਪ੍ਰਧਾਨ ਨਹੀਂ ਚੁਣਿਆ ਜਾਂਦਾ। ਇਸ ਮੈਰਾ ਮਜੀਠੀਆ ਨਹੀਂ ਪਹੁੰਚਦੇ ਸਿਕੰਦਰ ਸਿੰਘ ਮਲੂਕਾ ਨਹੀਂ ਪਹੁੰਚਦੇ ਸਿਕੰਦਰ ਸਿੰਘ ਮਲੂਕਾ ਨੇ ਤਾਂ ਹੁਣ ਕੀ ਪਹੁੰਚਣਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਤਾਂ ਵਿਚਾਰਿਆਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਮੇਰਖਲ ਨੋ ਰਾਣੀ ਸੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਬੀਜੇਪੀ ਜੁਆਇਨ ਕਰ ਲਈ ਹੈ ਹੁਣ ਉਹਨਾਂ ਦਾ ਪਹੁੰਚਣਾ ਤਾਂ ਮੇਰਖਲ ਸੰਕਲ ਨਹੀਂ ਹੈ ਲੇਕਿਨ ਬਾਕੀ